भर गओ पानी। अरे बेन, अबे कहाँ भर गओ? अबे तो गगरा भरा भरे और घिनोची तो खाली ही डरी। काय बेन? हाँ बेन। लड़ुअन की जुगाड़ उगाड़ हो गई का? हाँ बेन, मोय नइयाँ पता। देखो तो, मोय नइयाँ पतो, काय हम कौन जानत नोई है, ये दिखात नोई है। अरे बेन, हमें नइयाँ पतो। देखो बेन, तुम बताओ चाहे ना बताओ, लेकिन हमें तो लगत सो है। और दिने दिने चिकनिया सी तो गई तुम, सो लगत। काय बेन? जो कौन भगत आ रो? अशोक आ रो जो तो। अरे सुन तो, सुन तो, कहाँ भगत जा रो? अरे सुन तो, सुन तो, जल्दी बता, झट ही बता, कै लगी मोय यार। अरे मोय तो खुद चलने, मोय तो खुद लगी। जल्दी बता, जल्दी बता। अरे मोय तो खुद चलने संग। बहुत लगी तेज है यार, जल्दी बता यार। आय अशोक, तैने कछु गड़बड़ कर दओ का? के अशोक गड़बड़? आज जब मैं कुआ लोहने आउत तो, हाँ। भौजी तो ना अफरी अफरी दिखात ती। अच्छा। आओ, आओ, चाहे तुम बताओ, चाहे ना बताओ। आज तो भौजी आगे पछाड़े से दो गोल मटोल सी दिखात ती, इतनी भौजी चिकनिया सी गई। ते आ जाने का का ते जोवन पूरे गाँव को देखा के कौन लुगाई चिकनिया गई। अरे तो कौन के होन चाऊ, कौन के बिलोरा है? अरे तो नहीं, जोन जैसे अपने कहाओ तो उनको तो तना मना देख नहीं आओ, तो अच्छा। कैसो का है? आओ, भगवान ने सुन लई। हाँ, अच्छा। आओ, चलो, मोय कर्री लगी यार। हाँ, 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 चल तो मोय खुद चलने संग, चल, मैं भी चलूँ। आओ, चले। हाँ, चल, चल। पानी है, वो मैं हाँ, चल, चल, चल। काय बेन? हाँ बेन। सुनो तो। हाँ। जे बासन आसन ना उठाएंगे, जे पानी आनी के, कहूँ ठोक ठोक लग जावे, ऐसी हालत में तुम बताओ, पानी आनी भरती फिरती। का करे बेन, को है ही नहीं है तो करने परत। ऐसो करो, हाँ ना होए तो अपनी हल्की बेन हाँ बुला लो, नहीं तो नंदे अंदे नहीं है तुम्हारी। को नहीं है बेन, अब हम ही करे खां। देखो तो, अपने घर वाले से कह दइयो कि बे अपनी ही बेन बुला ले, ना होए तो। देखो आज शाम के कहबी अब। हाँ, वो ज्यादा काम हम ना करेंगे, बताओ ऐसी हालत में तुम काम करत फिरती रहती। अब का करे बेन, करने तो परे ही घर को काम। हाँ, अपना देख लो घर में, बेने ना बुला लो, को हाँ तो बुला ही लो आसरे हाँ। हाँ बेन, ठीक है। वही तो हम ना कहिया, ना कहीं ऐसे में काम हम करती फिरती, कहूँ लगक जावे तो बस है। हाँ। हाँ, तो ठीक है। अरे क्या भैया अशोक, कैसे है बैठे? बस यार, फेसबुक चला। क्या अशोक भैया? हाँ? मैंने सुनो भौजी के बिलोरा है। हाँ, लास्ट ही चल रहा हो। तो मैंने यो कर ले। चौक औक के लाने। अच्छा। ओ, ई बार कर रहे तो है ही है। अब जैसे सुन लई भगवान ने। लेकिन अब का बताना यार। हाँ। 2 साल से लग गो लॉकडाउन। वो तो चलता ही है। तो ऊमें टूट गए। हाँ। फसल है सो बानी भैया। बिल्कुल, बिल्कुल। हैं? हाँ। बाकी ये भगवान ने दओ है। दओ है तो करने हैं भैया। अब जो पता के लायक होत के बिटिया होत, उनको पता है। रिश्तेदार आसा लगा, गाँव वाले सबको घर तक हैं, काय कौन? सो अपन अच्छे से बढ़िया करने मजे को। हाँ, हाँ, ठीक है, अपने बिल्कुल, खास खास रिश्तेदार हो गए। बिल्कुल, बिल्कुल। और दो चार अपन सब दोस्त यार हो गए। हाँ, वो अपने मतलब आराम को करने मजे को। हाँ। कैसा उतनी गुंजाइश नहीं है। गुंजाइश नहीं है। अब उनसे लॉकडाउन से फेंक ही दिखा। अपने खास खास बुला के पानी आनी को नेंका वाले भी हल्को सो। कहे भैया सो, हाँ। ना होता है लोकगीत पार्टी और अबे झूला उला चंगे ऐसे मंगवा लेते। अरे बे बंदी बाई जीजा कत्ते के बड़ा नहीं होने, रात भर रात होने। अरे तुम्हारा बहुत मजा। हाँ, का? रात होने, रात भर। अरे मजा आ रहा है, पूरी रात ना। अरे ओए, का कर रहे थे इते बैठ? कछु नहीं, बैठे यहाँ हैं। इते ठलुअन के संगे बैठो, कात के बैठे हैं। तो ये अपने मन से ही ना क्या घर काम धंध का है। अब घर का तो चूल्हे में वो क्या करने का? 15-20 दिन रहेगा, वो बहू के ऊपे होत काम धंध। बा पानी के लाने आओ तो गोबर पूरा कर रही, सब वो काम धंध कर रही। सो बकायत तो है, सो का है? बकायत तो है भाई, होनहार हो जाए कछु तो बस की हमको धाए फे जाते हैं। ये तो ठलुअन में बैठो। होनहार लग जाए। गाय की होनहार लग जाओ बस की राम। अब बकायत तो है सो। बानी का है तो ऊपे नहीं होता। अब भाई कछु हो जाए तो बस की हम तो वहाँ ना दे तो अपन बैठुआ ना गप्पन। चलो भैया। चल जा। वो ऐसी जैसा जो ठलुआ पे जाते ना नोन के संग। भगतन से। जबई तो मैं कहूँ कि को पतो नहीं है कि यहाँ गाओ। आजकल है कहूँ गुटखा चन्ने कहूँ कछु। काम धंध के तो है नहीं गा गुटखा भाई बहन ने। तो दद्दा बोले, 50 को दे दी, वो 100 को दे दी। जबई तो मैं कहूँ कि खलता में कि पैसन को नहीं है पतो कहाँ गए। वो जो झाड़ लेत है दी। अच्छा, माटी ये खाब रही लुके लुके, हैं? अब तुमसे कही थी कि इमली ले आइयो बाजार से, सो तुम ले आए नहीं है, सो हमने माटी खा लई। आज इमली इमली माटी काहे खाने, हैं? शासन ने बे चला दए ऐसे नियम, अस्पताल जाओ, कैल्शियम की गोली ले आओ। हाँ। एक महीना खाओ, काय की माटी, काय की इमली, सब भूल जाओ। मैं आज ही जाऊँ अस्पताल है, ठीक है, सो कैल्शियम की गोली ले आऊँ मैं। हाँ, तो फिर बे खाइयो तो भैया माटी खाबे की इच्छा मिट जाए पूरी। हाँ। ठीक है? अरे सुनो तो। का? अरे पेट पिरा रहो हमाओ तो, तुम कहाँ हो? काजल जीजी का ले आओ। काजल, हाँ? हाँ। का एन पिरान लगो? अरे हाँ, चले जाओ जल्दी। चलो हम जासु बुला लें, ठीक है? हाँ। तुम बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ। हम जासु बुला लें अब। भौजाई, ओ भौजाई। का लाला? अरे तना बुलाओ है। ये तुम्हारी घरवाली ने? आओ, तुम्हारी बहन ने। काय पेट एट पिरान लगो का? आओ, ये ना पिरान लगो, चला तो तना। ये हम तो पहले ही जानत ते कि आज और काल में मुला होन चाओ। हाँ, तो चला तो बुलाओ थे बा। हाँ, चलो, आओ, तो चलो। आओ, आओ। देखो तो भौजाई, देख लो तुम। हाँ, मुला। काय बहन, ज्यादा पिरात का पेट? अरे हो। चलो तो पहले भीतर, हाँ, चलो, चलो, उठो। आराम से बिल्कुल। काय बहन, हाँ। ज्यादा पिरा रहो तो मैं लाला से कह दऊँ, सबे हुए एम्बुलेंस आई, 108 फोन लगा देवे। हाँ, बहन, पिरा रहो। ज्यादा पिरा रहो? हाँ। कहल के, सुनियो तो ना। इते तो आओ। हाँ। अब भाई के नहीं था, वही लगाओ के फोन। काय, काय? इते तो भागे जो कही। हाँ। कि ऊको पिरात ना ज्यादा पेट। हाँ। ने ऐसो करो तुम के एम्बुलेंस अब फोन लगा दो 108। हाँ, हाँ। हैं, अब देखियो ऐसी बात हम लोग किन बात रहे। हाँ, फोन लगा दे, हैं? हाँ, तुम फोन लगा दो जल्दी। मैं लगाऊँ तो फोन। बात करा दिया फिर। अरे लाला, सुनो तो, सुनो तो, सुनो तो। काय? बहुत खुशी की बात हो गई, अब ना लगाओ फोन। काय? तुम पापा बन गए, लड़का हो गओ। काट दे, काट दे, काट दे। हो गओ? लड़का हो गओ। अच्छा। राम भाई, तुम तो पापा बन गए। बहुत अच्छा लगा। अब जो सोच रही हो कि नेंग अचानक। हाँ, तो नेंग में जब हो जाए। हाँ, तो ये ना करियो कि देखो, मैं तुम्हारा सब करूँ। हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा, तो देखने लगा। अच्छा, आए, अब दद्दा आए। कितनो साजो भाओ। हाँ। बिल्कुल आदमी तुम पे गओ। ओ, काय, कौन काय, को के ऊपर हो जातो का? वही तो मैं कहा था। भाई तो हुई है। अकेले मताई घाईं तो नाक भर है, बाकी तो तुम्हारे घाईं है पूरो। हाँ। अच्छा तो है कि मैं देख लूँ तू, लेकिन अब अबे ना देखो। अबे नहीं जाते। हाँ, तना देर में देख लइयो, अब देखते ही तो ना ने। जाओ, तुम जाओ, देखो। तो मैं तो खुशी देबे आई थी। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है, ठीक है। मैं अब जात हूँ। हाँ, जाओ, जाओ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। महाराज जयराम जी की पंडित जी। हाँ। राम राम पहुँचे महाराज। राम राम, राम राम। जा कही? हाँ। तुम्हारा वो नाती भाव है। हाँ, बड़ी खुशी की बात है। बड़ी खुशी की बात है महाराज, सो तनक उ नाती को नाव और रखने तो। अच्छा। कब की सोए है, कब है पानी भरने, कैसो का है, सो तुम बता देते तनक। हाँ, बताएं, बिल्कुल बताओ। आओ महाराज, हाँ, मैं सो भगत आया, मैं तुम्हारे लो। चलो, सही आ गए, बहुत अच्छी बात है, आ गए। वही तो, सो तनक तुम अपने हिसाब से देख लियो, हाँ, कैसो का है। हाँ। हैं, वो नाती भाव है, सो खुशी की बात है महाराज। अरे, बहुत खुशी की बात है। बहुत परेशान भाई महाराज, एक बिलोरा हो गओ तो पैसा लगा है महाराज, बहुत परेशान है। हाँ, हाँ। हाँ, सो तय तुम हाँ, सो मैं भगत आया, मैं की तरह पंडित जी लो फेर आऊँ मैं। चलो, सही है। हाँ, सो कब को का है, कैसी सोई, कैसो का है, वो देख। देखो कक्का। हाँ महाराज जी, बोलो। बहुत प्रसन्नता की बात है। हाँ। कि लड़का भओ तुम्हारे लड़का के। हाँ महाराज। तो देखो, जो सीजन चल रहो बहुत अच्छो। हाँ महाराज, हाँ। हैं, और अबे हाल बहुत अच्छे अच्छे, मतलब बहुत महान लड़कन के जन्म हो रहे। हाँ, हाँ, हाँ। तो देख के बता रहे हम तुम्हें कब लड़का को चौका पानी चंदन वंदन करने। हाँ महाराज, देख लो। बता रहा हूँ, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ, देख लो। जय हो भगवान, बड़ी बात नाती खुशी है महाराज, तुम्हारे पाँव पे बड़ी हैरानी। कक्का। हाँ। कक्का, तुम्हारे लड़का को चौक चंदन के लाने हमने दिन देख लओ। हाँ महाराज। सोमवारी की those है। अच्छा। तो जब करने तुम्हें चौक। हाँ। और लड़का को बहुत अच्छो नाम है, शुभ नाम है जयंत। जयंत है? बहुत अच्छो नाम है। जय हो महाराज, बड़ी बात। अरे बस, बस, बस। जय हो। भगवान की कृपा रहा तुम्हारे ऊपर, हमारे ऊपर, सबके ऊपर, सब ऊपर वालो है। तो वो तो नहीं है सब है। हाँ, हाँ, सोमवारी those. हाँ, सोमवारी those. बिल्कुल, महाराज ध्यान कह रहे हो, हैं? हाँ, हाँ। हाँ, ठीक है महाराज, बड़ी बात। खुशी है महाराज। हाँ। जय भोलेनाथ। जय हो महाराज। अब जो कछु लगे सो एक खट्टो दे दो मैं। अरे जो कछु पूजे तुम्हें सो सब कछु दे जाने। गरीब आदमी महाराज भोगमानी कई नोखे पूने दओ भगवान ने जो महाराज सो खुशी रहा है। चल। अरे खवास भज्जा, राम राम पहुँचे खवास जी। आए तुम अच्छे मौका पे मिल गए। हाँ, कैसे जो कही है, बैठो तो, बैठो। ना, ना, महाराज, ना। लो, बैठे गए हैं, लो, बैठे गए हैं, राम राम। औमदानी लगा, बिल्कुल, ऐसे बिराजो अपन। लो खवास। ले आओ तो कौन फट्टी ले आओ। अरे लो, रहन दो फट्टी अट्टी को का करने, जो कही है। बड़े हाल ही फूए लेते। आओ, आओ, मैं ई के लाने भगत हूँ। हाँ। के ऊ तुम्हारो बहू है बा, नाती भओ है। हाँ, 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 का उम्दा बात कही, का खुशखबरी सुनाई अपन ने। भगत आओ बड़े भज्जा। तो तनक पूरा मोहल्ला में बुलौआ उलौआ दे आओ। हाँ। आदमन पे कह दीजो, बुलौआ उलौआ दे आओ, जो मैं तुम्हारे लो भगत आओ। अच्छा, तो है तो उसमें मैंने कही तरह होते हुए भगत जाओ, खवास भज्जा से किया हूँ मैं। कब को कैसो कहा है? अब जो दे दो बुलौआ उलौआ देने तुम्हें। अच्छा, तो आज तुम चार गो चढ़ने हैं? हाओ, हाओ। अच्छा, तो अब खर्चा ऐसा कर लीजिए, चौक हाओ, अब वो का मुँह करने का। देखो तो अब कछु तय कर लीजिए सहाओ, हैं? तो मैं तो हूँ ही। ऐसो हाओ, मैं कही तय खवास लो भगत इतनी बड़ी खुशी में मोए कंजूसी करने अरे, चाहे ना मैं कहूँ कछु मैं सहयोग भाई दायरी वो तो नाती भाई तुम्हारी हाल फूल है भाई। हाओ, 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 ठीक है तो है। हाओ, तुम बुलौआ उलौआ दे दीजो। हाओ, गाँव बस्ती में, मोहल्ला में सब जगह से कह दीजो, हैं। हाओ, हाओ। और जो लो मैं वो देखो काम देख लो, कछु अब काम आज ही को है अपना वो जा कही, हाओ। हाओ, हाओ। ठीक है तो खवास भज्जा है। राम राम पहुँचे, राम राम। भगवान ने मानो गुनो अपन, हाँ। बड़ी उम्दा है। सो और देखो बेल बोल बढ़े अपनी। हाँ, हाओ, हाओ, काहे नहीं भगवान जब अपनी लाज राखे सो। अपने घर में आंगन में जी हो। हाओ, हाओ, ठीक है, हैं? हाओ, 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 तुम टाइम से कह दीजो अपनो काम धंध। अबे जात होता ना। हाओ, ठीक है। अबे। अबे, को आया है? दद्दा है, वे काम कुआ पे गए। हाँ, तो कह दियो, उन लोग माखन नन्ना लोग लगुआ है। हाँ। चौगुआ चढ़े को। हाँ। लोग माखन नन्ना लोग लगुआ है, चौगुआ चढ़े को। हाँ, अच्छा। आ जाई को, नाती भओ न के। हाँ, हाँ, ठीक है, आ जाओ। उन लोगों को बुलौआ है, माखन नन्ना लोगों को आज उनका चौगुआ चढ़ना नाती भओ। हाँ। बहुत दिनन में अब भाभी जी को भैया जी है। बहुत कितनी उम्दा खुशी भई। 12 साल हो गए थे ब्याह, हाँ। हाँ, उस लड्डू तो लग रही है इसे तो। लगने चौक करवा देने हमें। चौक करवाने आए सो। हाँ। हाँ। चलो तो वह देखिए अब घर। हाँ, हाँ, देखो भाई, देखो। बांटो। दे दो प्यार से माई से। सुन, सुन। काय सुनत हो? काय नहीं सुना रहो? काय? तनक मोय भूख लगी, दो ठे लड्डू उठा दो। भूख लगी है? हाँ। अच्छा, अरे मैं खिलाए लगे आई। हाँ। अरे मैंने अच्छे बनवाए बड़े बड़े। ले आओ तुम। ले। खा लो अच्छे से, हैं? अब तो सो गए तो, हैं? हाँ, सो। सो गए, माँ जब उठ बैठे तो खिला देंगे। हाँ। खा लो। एक ठैया मैं खा ले दो। हाँ। दर्द है ना बताइए। हाँ। स्वादिष्ट लगे। ओ। का रे? काय? जे लगो खाबे। वो काय हाँ बने, खाबे, हाँ नहीं बने? आ, ससुर के। तो लाने मैंने बनवाए थे जे लड़ुआ। तो मैंने इधर स्वाद ले लो, कैसे बने? स्वाद ले लो, कहूँ जो कहूँ वो। चल जा रे महा, तो ये खा ले जे लड़ुआ है। ये तो खावा ही है अबे। एक तो खाओ, हमने दौना से तो मारो दे कैसे तो है। और फिर की हाँ बनी? हट, धाया मारी जी। वो बहू के लाना, वो क्या बाल बच्चों भाव, तुम्हें भाव का ससुर की। वो हाँ बनवाते थे, अलग गो खाबे। मैंने अबे आँख से देखे नहीं हो जो आगा से कटुक जामे धाए थे। तो ते खा ले। चल भाई। धाया भीतर। जा वहाँ। जो आया गए ते खा ससुर। ये हाँ। मिल गए भज्जा खवास। हाँ, राम राम, पहुँचे भज्जा। मक्खन भज्जा, मक्खन राम राम। जय, जय, जय। जो आ कही। हाँ। राजा ना फट्टी पे भागे। आई लो फट्टी पे का है? भाग तो वहाँ। बैठे ही जाए फट्टी पे का करने। हाँ, आज कैसी भाई आवाज? अरे अब तनक वो धूप ऊप देंगे ने। अरे आप जो ठीक रह लो, हम तो हाँ, सो हमने कही के तय फिर आप पूछ रहे उनसे खवास भज्जा से। हाँ, सो का बताओ, सो चल रहे हैं दे भी। सो कब को का है तो बता दो दीदी। अरे वो का कहो वो परमेश्वर, अरे वो सोमवार, हाँ। दोज पे सोमवार? हाओ, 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 सोमवार दोज। हाओ। सो उदना है वो। हाओ। सब का ही काम। और धूप के मैं पूछ भी आया तो। हाओ, सो ऐसो करो अपन। हाओ। के हम आए थे घरे, हाओ। तैयारी खाइयो अब जैसा हाओ, हाओ। मुँह तो लगत के सोमवार आया, कै दिन बचे, 4 दिन बचे। अब 4 दिन तो बचे हैं, अब चौथो दिन तो हो ही गया। चौथो दिन हो ही गया, सो काम में लग कर जाने। हाओ। तो एक काम करो अपन। हाओ। के बड़ी अयू को माए को कहाँ है? अरे जो इताई है सो जो कहा, हाओ, नौगाँव के ने का दो या नहीं है? हाओ, हाओ, है हाओ, हाओ, उताई नहीं कहो तो उस साल बे आओ। हाओ। हाओ, सो उताई ये चल रहे अपन, वो ना हुआ भूलत तो तने। हाओ, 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 मैं खुद उसी अच्छा सो तो। मैं तो गए नहीं है ना अब जब से, वही लायक जाता है। हाओ। तो मैं कही था पूछे, हाओ। हाओ। ऐसो नहीं के फिर बिलो जाए कुछ। हाँ, हाँ, सो मोए वो अंत गाँव लो बड़े राजा लो जाने तो। हाँ, हाँ। सो फिर उनको मैं काल चलो जाऊँ तो। हाँ, सो तुम फिर बाद में फिर आज जो होने बयान को काम। हाँ, सो ठीक है? हाँ, उन लो तो ऐसा ही है, अब मिलवे जाए तो। हाँ, सो ठीक है तो है। हाँ, मैं इतने का ये पूछ भी आ तो सो। हाँ। सो चल भी है। हाँ, हाँ, अपन चलो, जोरा में होते लगा लो, तब जाइए, जाए। तब जाए, कहो मैं आऊँ। हाँ। ठीक है तो है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, राम राम। मैं चला था। राम राम। हाँ। तब जाइएगा तुम। हाँ, हाँ। हाँ। ओ लड़का अशोक, ओ काय कर रहा, जा कहीं? पानी लोटा। अरे पानी ते काल लोटा ली के बाद में ते यार। हाँ। सुन मोरी बात। ओते भीतर वो खलता में बे चावा बे गो वैसे धूप ऊप रखी ना। हाँ। वो उठा दे, मैं दे आऊँ ओते। कोई ससरा आए। सो खवास कक्का से क्या है? मैं खवास कक्का से क्या, सो कत्तो के मैं आऊँ तो। हाँ। जो लोग आ जान, हाँ। ते मोय उठा दे, सो मैं दोई हो चलो जाऊँ, हाँ, दे आऊँ। रखो भी ते खलता में रखो, मोय नहीं पता, ते ले आ, ते उठा ले आ, मोय का ध्यान है, कौन है? वही मैं पर दुआ रही थी। अच्छा, चल ठीक है। चलो, चलो, हाँ, चलो हम उठा दे तो भीतर से, हैं? हाँ। हाँ, जो लोग वहाँ से आ जा। यही में धरा मैंने, गोड़ धो, यही में। यही में धो सब सामान। ये लड्डू है, चल, ठीक है। हाँ। और दूबा है। हाँ। और कुल से आगू में भी है, चाहो है। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, हाँ, खवास कक्का आ गए। हाँ, हाँ, खवास कक्का, आ जा भज्जा, ले, हाँ। हाँ, जो है। इमे सब धर दो। इमे सब धर दो मैंने। हाँ। जो जो सामान रखत को पूरा रखो इमे। ठीक है, तो फिर मैं जाता हूँ। हाँ, सो ते दे आज जी। हाँ, ना तो वही लाई कर जे। हाँ, हाँ। नहीं, नहीं, टाइम से चलो जाते, ठीक है? वही तो सोचे दिया। ये में सब धो सामान ध्यान से, हैं? हाँ। और भेंट को राम राम कह दिए मोई सबन से भलो। हाँ, ठीक है, चलो। कौन है रे? बोलो। बोलो। ओ। रिश्तेदारी से। कहाँ से आए? अरे यार, तुम्हारे जहाँ बिटिया भी आई तुम्हारी। अच्छा। फिल्म नहीं देखो तुमने? अच्छा, अच्छा। हाँ, वहाँ भागे अभी था, होटल वो। हाँ। हाँ, आ जाओ। हाँ। वो तो सब हाल चाल होते कि ठीक है? अच्छा। सब बढ़िया है। हाँ, चलो हम आए। आओ, बैठ लो। हाँ। वो तो सब उम्दा है? सब उम्दा है, इतना उम्दा है कि अब का कहने। ये तो मजेदार, अच्छी खुशी की बात है। और नाती बहुत माए। नाती जब आओ। हाँ। अरे चलो, बहुत खुशी की बात है। हाँ। सो वे बोले कि नैया तो इतना जा दूब दे आओ। अच्छा। सो हमने कही, हमें तो और हाल फूल है तुमसे ज्यादा। हाँ, हाँ। सो मैंने कही, चलो आओ। हाँ, बहुत अच्छी आए। हाँ। और हमें तो बहुत अच्छी खुशी की बात है, राम दुहाई। सो जा, सोमवारी those पे। अच्छा, सोमवारी those. हाँ, सो उतने ज्यादा दिन नहीं बचे हैं। अच्छा, अच्छा। सो अपन हाँ जो करने का जो कछु है तैयारी सो वही कर लेने। हाँ, हाँ, हाँ। सोमवारी those. हाँ, हाँ। सो जो कछु है सो जो सामान दौड़ने। हाँ। दूब को सो जो धर लो। हाँ। और हाथ जोड़ के समधी ने राम राम कही। हाँ, हाँ, बिल्कुल राम राम, राम राम, राम राम। ठीक है, हाँ। तो अकी खवास जी। हाँ। बिटिया बाल बच्चे तो सब अच्छी तरह हैं? बहुत अच्छे हैं, और नाती तो और इतनो अच्छो लगा। अरे तो बहुत अच्छी खुशी की बात है। हाँ, तो, हाँ, तो ना लाया लगे। हाँ, हाँ, अब का है कि अब ला लो भाव, अब पहली बार भाव है, तो ऐसे सब जाना अच्छो तो है। ना, फालतू तो रह नहीं पाऊँ, मत बड़ी खुशी की बात है, तो ऐसे जो वाकई हाँ। कि चलो रोटी खा लो। बिल्कुल, अब ये ते उन लो लम्बादार लो खा के हाँ। और चले आए। मैं ईसे जल्दी भगत आओ हाँ, हाँ। कि मोए गाँव में एक बारात जाने। अच्छा, अच्छा। सो मोए बारात में जाने, सब तो आज्ञा मिलती तो ज्यादा ठीक है। अब देखो, आज्ञा को तो ऐसो है कि मोए तो मन है कि ना जाओ, मान लो रोटी वोटी खा लो। अब लेकिन का है कि तुम्हारे शाम को काम। ओते वो इतने में कौन कौन दो हैं? जो तो बात ठीक है, चलो तो ठीक है, हम नहीं रोक रहे, ईसे कि तुम्हारा सांग ब्याह को काम है। हाँ। ये चादना की चांदनी है सो। मोए बारात में जाना हो, मार साहब लोग भोजन करके आओ। अच्छा, अच्छा, चलो ठीक है तो फिर। हाँ, अब तो नहीं रोकत मैं, हाँ, अगर तो जाना है। आज्ञा मिले। हाँ, ठीक है, बिल्कुल। तो जाओ। ये वाकई है खवास जू। हाँ जू। सुनो तो है सो, अब इतना कम खाओ, तुम तो इतनी जल्दी भागन लगे। हाँ, हाँ जू, मैं तो ये जात तो मैंने कही। हाँ, जो वाकई है कि जो ये खलता में को जो कछु सामान है तो सब निकाल लो बाल बच्चन ने। हाँ, हाँ, ठीक है? हाँ। अब तुम जाए, और हाँ। हम तो बेचारे तो के रुके जाते, सुबह निकाल जाते। अब देखो, मोए बारात में ना जाने होतो तो मैं तो रुको हतो। अब तो जो तो बात हम मानत है तो लो जो है, तो जो कछु है। हाँ, अपने खुशी अरे तो अब खुशी की बात है, नाती अब हो। हाँ, हाँ। हमारे नाती अब हो, हमें तो बहुत खुशी की बात है। अरे, अरे, और जाओ, वहाँ भेंट को आके दीजिए सब जन से, समधी साहब से राम राम कह दीजिए मोए। आज भगवान के पास साथ पे लो जी हो रहा। बस, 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 बहुत बढ़िया है। हाँ जी। ठीक है, खवास जी, हाँ, हाँ। निकलो जाओ। हाँ। अब ठीक हो। अब जी, धर दो पाँच जगह धर। सात जगह धरो, बिटिया की पाँच जगह, लाए की सात जगह। धरो, अच्छे धरो, जोरे से। अच्छे धरो। अच्छा, ठीक हो। ऐसी लगा ठीक है, जाओ, ऐसो, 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 फिर धारू फूल कोरी हो गई, बसाता हो गई। चलो, अब धर दो जी के ऊपर लड्डू धई बार बने थे। मैं कहती रसगुल्ला आया। ठीक है यार। आगे से। गोरी तो भींज गई, भींजा जाने दो। गोरी तो भींज गई गलियां में। अब भागे आओ तो खड़े खड़े नहीं अब चले तो आओ तो कहाँ तो पड़ी पाए। अरे तब खड़ी नहीं है, थक ना जे। जो कछु मिलने पहले हम आपको मिल जाए, फिर के बाद तब बताओ, तब अब हमें चाने, हल्की बहन चाने इनकी हमें। अबे हल्की कोई तो है, ब्याह जोन संगे कहा, जोन संगे कहा दे। हल्की आई है, बात जाने हम। देखो, जो हल्की है, हाँ। सो बा तना ज्यादा हल्की है। हाँ। और जो बड़ी है, सो बा तना ज्यादा बड़ी है, बड़ी का तो ब्याह ही होगा, जो हल्की है, बात जाने हम। बा तुम्हारे जोक नहीं है। कैसे नहीं है? तुम तो इनाम बोलो, का चाने? हमें तो यही चाने। ऐसे कैसे चाने? बात जाने। अब एक आदमी तुम्हारे घर में। तो लो, तान लो। ऐसा थोड़ी हो। पैसा तो दो पहले। दो जी हैं, जी हैं। जी है ना, दे दो, मैं पल्ला पाओ ना। पल्ले किलो है जी। तो ये ना देने दे तुम्हें पैसा। पकड़ जा भाई, पैसे, पकड़ जा, पकड़ जा, चली जा अभी। बहुत पकड़ के मैं बता।